जोहार नमस्कार। नागपुरी गोड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। तो हमरे कर डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय कर करम अखरा में अपने मन कर स्वागत है। देखो कैसन कार्यक्रम हमरे कर होवेला और बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही उत्साहवर्धक और करम कर बहुत ही शानदार कार्यक्रम। अब करम लाने के लिए पूरा टीम के साथ हमरे जात ही और करम डाली लाने जात ही, करम काट के लाने के, फिर करम काटे के लाने के बाद फिर करम गड़ाई भी और करम कर पूजा विधि विधान से करल जाए। तो चलो आपने मन देखा थी करम दायर लाने जाए कर, करम काटे के जाए कर चले थे और पूरा टीम के साथ, सुबह मन के साथ, पूरा उत्साह के साथ चले लाएगी। करम परब कर धूम पूरा झारखंड कर संग संग असम, बंगाल, उड़ीसा और छत्तीसगढ़ कर सीमावर्ती क्षेत्र में रहे लेकर संग संग अंडमान निकोबार द्वीप समूह में जहाँ हमरे कर आदमी मन जाए के बैसे और जे अपन संस्कृति के कल्चर के नहीं भुलाए हैं, एकनो करम परब बड़ी धूमधाम से मनाए हैं। हमरे कर विश्वविद्यालय डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय में और भी कॉलेज स्तर पर करम पूर्व संध्या तो करम मिलन समारोह जैसा कार्यक्रम कॉलेज स्तर पर भी पढ़ाई लिखाई स्तर पर हुआ थे। इकर से पहले जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग जो रांची विश्वविद्यालय रांची है 1980 में जब इकर स्थापना होलक से बेरा से रामदयाल मुंडा, बीपी केसरी और उनका टीम का सहयोगी मन से अखरा में करम परब मनाते चले कर प्रचलन रही है। करम परब भाई और बहन कर बहुत ही प्रसिद्ध करम है, जिकर में भाई और बहन कर वात्सल्य प्रेम देखे के लिए मिलेला, जहाँ बहन दिन भर उपास करेला और रात के विधि विधान से करम कर तीन गो डायर जब अकराम गाड़ल रहेला, अंगना में गाड़ल रहेला, ओकर विधि पूर्वक पूजा करेला और भाई उके कन्हैया केर के चाहे ओकर जते भी जरूरत कर चीज़ है से कर पूर्ति करे के बहुत बड़ सहयोग करेल। तो भाई बहन कर प्रेम भादो कर पवित्र महीना में भादो कर एकादशी कर दिन करम कर पूजा होएला, करम गड़ाएला और करम करम कह ले गया यो करम कर दीना चैलाला ई गीत से चैरो चरगुदी भरल रहेला। करम परब कर आपन महात्म है। करम परब झारखंड कर कल्चर, संस्कृति और प्रकृति के जीवंत बनाए कर एक साधन है और जे झारखंड कर कनकन में ये परब कर धूम रहेला। आदिवासी हो चाहे सदान हो, हर घर में करम कर पूजा प्रसादी और उकर संस्कृति कल्चर खान पान से रिलेटेड देखे के लिए चीज़ में देखे के लिए मिलेला। तो चलो, अब हमरे करम का डायर काट चुकी, अब आगे हमरे बढ़त ही और गीत संगीत के साथ, पारंपरिक वेशभूषा के साथ सब छुआ मन और जते भी करम काटे के लिए आए हैं से मन अब अखरा बटे बढ़त हैं, अखरा बटे चलत हैं। तो करम परब के बारे में बात करते रही। करम परब झारखंड का प्रसिद्ध परब में से एक, जे सरहुल और करम प्रमुख रूप से जो प्रकृति का पर्व है के करम कर महात्म के अगर देखल जाए तो भाई बहन तक ही सीमित न खे। जे लखे रक्षाबंधन का जो पर्व है, भाई बहन का बहुत पवित्र पर्व है, वह लखे झारखंड प्रदेश में करम पर्व कर बहुत महत्व है। करम पर्व कर महात्म कर में बहुत है। करम कर डायर कर महात्म बहुत है। करम कर पतई कर बहुत महात्म है। करम कर पतई जे है से अगर केकरो दाँत व्यथा मन है तो उकर संगे तनिको नमक और लवंग के डाल के अगर उके दाँत कर करखा में डालल जाए, फोड़रों में डालल जाए तो ठीक करेला, बेस करेला, पीड़ा के मुड़ा देवेला। करम कर पतई से गुंगू बनेला। हमरे कर झारखंड प्रदेश में चाहे बाहरे भी देखे के लिए मिलेला कि बहुत भारी बारिश कर मौसम में चाहे रोपा डोभा कर दिन में करम कर गुंगू बनाए के पिंधत रहे, एखनो बहुत जगह चलेला। और गुंगू पतई कर गुंगू का इतना खास विशेषता रहे कि पानी कहीं पे भी, पानी कहीं से भी प्रवेश अंदर घर नहीं करत रहे, जेकर से जे बचवैया रहत रहे, रोपा डोभा कर जे काम करे वाला रहे से मन जे बाचत रहे से मन के कोई तरह कर परेशानी, कोई तरह कर दिक्कत नहीं होत रहे। तो करम परब कर आपन एक महात्म है, करम परब कर आपन एक संस्कृति है, करम परब कर एक आपन स्वरूप है, जेकर महात्म और महत्व के समझे के लिए हमरे के झारखंडी संस्कृति में जाने के होई, झारखंडी संस्कृति के संरक्षण करे के होई, तब एकर महात्म आगे बढ़ सकेला। और सबसे मेन बात है कि करम कर जे डायर जे गाड़ल जाएला, चाहे पहान जे विधि विधान से पूजा करके लाने ला, चाहे उकर जे स्वरूप है तो पूरा विधि विधान हुए ला, फिर उकर अलग अलग स्वरूप है। सांझ के ढोल मांजर के साथ जाए के काट के लाना है ना वन या जहाँ पे भी करम गछ है, फिर लानल बाद विधि विधान से अखरा में गाड़ल जाए, पहन गाड़ेला महत्व पहन सदान मन घर में भी गाड़े ना, और विधि पूर्वक उकर पूजा कर के फिर बहुत उमंग के साथ एक सांझ खेले ना, रात खेले ना, अखरा करे ना, और बिहान बेरा या दोपहर हो तक में फिर अखरा सुखराए के और विधि विधान कोई नदी तालाब पोखरा जहाँ भी जैसा सुविधा हुआ लेके बहा देवे। तो हमरे भी आप डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय में पूजा होलक, कार्यक्रम होलक, सब कुछ बीतलक और अंत में करम कर विसर्जन करे के लिए।